सुनी लोगन एगो हम कहानी सुनावत तनी। कहानी मानी लोग ध्यान से सुनी लोगन। आ यदि अच्छा लागे तो रउआ लोगन लाइक करी और वो वीडियो बना के डाली, हमू लाइव करें। पार ना लगी वीडियो बना के डालो तो हम डालते तो लाइव करी। जितने लाइव करम लोगन आगे बढ़े के बाटे। घर में झगड़ा काहे होता कि जे ना महंगाई, नेता मंत्री कि जितना लोग जीतल बा अपने फूल का सेज पर सुतल बा, नोट पर सुतल का, 4 ताला 5 ताला मकान में रहता ओका कुछ के कमी नहीं खे। आ रह गइल बा महंगाई बढ़ा देले बा लोग। अब घर में कलह होता। आ लड़का सन के नौकरी चाकरी के कोई सवाले नहीं खे। आ पैसा करी कोई सवाल बा नहीं। काहे झगड़ा होता? कमी से। मानता नहीं घर में पैसा महंगाई न रहे, पैसा भरपूर रही तो परिवार के ले चले खातिर सबको मन अच्छा से लेके चले, लेकिन पैसा